हमारो कहानी रौवे नु में लहवा में बबुआ के माई है रवनी संघवा में बेची जा दोनों भिड़िए में जोरे जोरे कहिना लेला पुदीना लेला पुदीना लेला पुदीना लेला पुदीना नहीं जिया बड़ा भी धनिया के बिना नहीं जिया बड़ा भी धनिया के बिना लेला पुदीना लेला पुदीना लेला पुदीना। रिकॉर्डिंग बाय जीबी म्यूजिक स्टूडियो संत कबीर। कोला न कोला जल्दी बाबा चमकाल हो कोला न कोला जल्दी बाबा चमकाल हो हाथ झोले पौआ पाले छेवका तोहार हो हाथ जोड़ पौआ पाले गुरु रविदास बट रहुए नुआ से आज लाजिया बचला इसे भकबक ना जाना तानी नाही केहू खाली हाथ लौटल आजुएले रहुआ दुहरिया से ना लेला पुदीना लेला पुदीना लेला पुदीना लेला पुदीना पुदीना। जनीला रहुआ महान बानी हो सुनीला सबके पुकार रहुआ जनीला रहुआ महान बानी हो सुनीला सबके पुकार रहुआ आज हमारो पुकार सुनी पड़ी राउर पहिया उनका से भेंट रवि कहीं कराई दा मेलावे के भिड़िया में साथे छूटल बा उनका से भेंट रवि।